कावर उठ। अरे ना ये बबुआ जी, अरे बड़ा कमर में दर्द करता है। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो नया होली के गाना के बारे में। जी हाँ, जोना के टीजर आज रिलीज हो चुकल बा, अभी कुछ मिनट ही पहले बा रिलीज होला। गाना के नाम बा होली में बैगनवा के दोस्त नइखे। जी हाँ, गाना टीम फिल्म भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के सुने की मिली, जोना के खेसारी लाल यादव गोले बड़े, कृष्णा बेदर्दी लिखले बड़े और म्यूजिक दिले बड़े आर्या शर्मा जी का। जौन गाना बा, गाना के टीम फिल्म भोजपुरी पर जाके टीजर आप लोग देख सकतानी, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देले बानी। और जौन फुल वीडियो आप लोगन के देखे के बा वो बिहान सुबह यानी कि 12 फरवरी सुबह 8:30 पर फुल वीडियो टीम फिल्म भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया जाए, तब बिहान सवेरे जाके देख सकतानी आप लोग। तो ये अपडेट रहे, सोचनी आप लोगन के बता दी। अगर खबर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।